गोड़ लागत नहीं। का हाल चल बा जी? हाँ जी हमरो ठीक बा, अपन सब बताई। काहे इतना आज बड़ा खुश दिखता नहीं? हाँ की करा के बगलिया वाली जन चाची जी हैं जा उनकर बहू रानी के लड़का भइल बा। अच्छा तब तो पार्टी उटी दी रहा, तब तो चाचा बन गई है। हाँ सुनी ना, ऐसे को बात कहत रहे। हाँ अरे जाए दी, इतना और परेशान करके रखल रहता। फोन कर अरे ना है उ ना बुचिया बा ना, हमार भाऊजी के लड़की आ गई तो कहते हम फुआ फुआ चल ना दुकान पर ले जाए खातिर। मम्मी जी ठीक बानी ना? फिर नतिया फोन करत रहता। रुकी ना, बुचिया के तन से दुकान पर ले जाता नहीं, फोन से बतियाता नहीं रोरा से परसों आ। ठीक है फोन करब रगे। ठीक नतिया के उजिया के रखले बाटे, लागता के एकर मुड़ी ना नि मोर दिन तक कहि के का कत रहली। हेलो हेलो का रे फोनवा काहे नहीं उठावत? मरत तार लाश देखे ही हैं? काहे इतना चिल्लात रे? का चिल्लाता नी? एक बार माना कह देनी तोरा के हमर शादी बियाह लाग गइल बा, फोन मैसेज कुछ मत कर। त का बार हमरा के परेशान कइल बला? चाहत का बा तू? प्रधानमंत्री इसकी मना करबे हम मान जाइम। तू प्रधानमंत्री हवा कि जौन कहबा तब ने करब। तो सुन ले, का सुनली? आज शाम के का तोरा भतार पर जोन वीडियो बा हमारा भी चल जाई, नंबर मिल गइल बा। का प्रकाश नाव हो, जान तनी बढ़िया ले। केवन नतिया दोगाला मुचका बरवा देला सा और नंबर तो रखे केवन देला सा, केवन खेलवड़िया देला से तार में हरिया देला ऐसा न कनो हैं? मैं हरिया देला सा कि नंबर के देला सा, लेकिन नंबर बा हमारा भी। भेज दे तनी सारा वीडियो ओकरे भेरी फिर अपन देख लिए, ढेर भतार वाला बनता है। देखा भेज देला ना देखा कहत नहीं कि जेतना मैं कहत नहीं उतने में रह चुपचाप। हम कहत तनी कि सांझ के अइबिस कि ना गाछी हो रही बता। काई गाछी में वही बे कहत नहीं कि कहां तू हमरा के तवा कोइले वाला हो के हजी? हम कुछ नहीं जानते अइबे कि ना हैं? या ना के हो? तीन तक गिनम हां बोलबे तब ठीक बा, तब तुरंत दाबब। के 1 हो? 2 3 हां ठीक बा, तब पक्का नु? हां पक्का ठीक बा, हमर सोना तनी 100 सवाल कही हो। की हो? हां आवा तार मुड़िया नि मोड़ देता नी के करा के गाड़ी देते जान जी? तार मुंह से बुगारियो बड़ी प्यारा लागेला हो। चल हो नत्ती कह रखा फोन के हो? ओ या कुर्ती काट के आइल बनी किसी अब दिन निकाल बा बियाह के का जन के करा से मार फोन पे बतिया रहल बनी के रहे जी? का बताइयो बजी एकदम हम परेशान बानी एकदम। का है फोन क के बार-बार परेशान करती पाहुन पाहुन बियली बनी तई ना कि फोन होने हटा के अपन काम धान करला। बात बजी उहा के तमरे के कुछ ना कर बोलबो ना करेनी, उहा के तो एकदम राम जैसन बानी। तो के रहल तो एगो तारा से बात कही सुनीता बाबा न केवन सुनीता बाबा? चौराहा पे के हम का चिन्हता नहीं। एक और तरह लिया के गई रही समोसा की दुकान पर, क्यों किन ले रहे तो दे ले रही याद बा? अच्छा हां समोसा वाले के आई रही है दिन उना बार-बार हमरे को फोन मैसेज कर दा, ओकरे से बात करत रही। वो कहता कि शादी ब्याह नहीं के तोरे के करे के हमरे संगे रहे के बाटे। भौजी फोटो वीडियो में को रख ले बा गंदा गंदा, कहता कि अगर ना हमरा से भी मिलबू ना त सब तार मर्दा भी भेज दे कि ने कहां ले ओकरा भी नंबर मिल गेल बाटे। ई रउआ का बोलतानी? रउआ होश बा के करा भीरी बोलतानी? ए भौजी हैं तारे के अपन माई समझिए बताओ तनी जान ला। हमर माई हमरा के माई समझती ना त रउआ इहे सब ना हमरा से ना गईती ठीक बानो। ई का कहले बानी रउआ जी? या कोई सुनी गौवा जवरवा जहां बियाह ठीक भइल बा रउआ से बियाह करियो सन सुन लियन जा भइयो बा पनु त काट के रउआ का फेंक दियन जा जननी। जन तो चाहत नहीं कौन उपाय लगाए, कहता कि अगर सांझ सांझ ले ना भी मिले ना हमरा के झंकड़ी होरी त हम तोरा के वीडियो कुल फोटो भेज दे। यही खातिर माने पढ़त रही विचारत रही रउआ का कइले बहुत सारे। सूर्या
कहते बैठ के प्रवचन कर दी हमरा तो बहुत बुझाते तनी के बियाह के दिन निचकाइल बा आ कुर्तिया सब साइबा बा जोन लूर बा जोन सीली तो सियते नहीं खी सुन बैठ के गीत गवनाइजन करसन हो माई बजाज बोले ले बिया आया तनु ते जौन पसंद परी साड़ी तो ले लियसन ना पसंद परी तो चल के फिर नटवार की नहीं बजाज ले साड़ी लिया तारा वो लगन ये थी करे अरे तो कुल का होले सेल में लियाई केहू के देवे लेबे कोई तो ना लिया जाई तो देवे लेबे के ले वहीं के बता मम्मी जी ना कहब कि का लेबे के बा का आई बजाज वाला रही खराब सोड़िया लागता करे छुट्टी आई खराब लागत रे ना ठीक है तो शादी ब्याह में पहने का तो मम्मी का ना ठीक आ शादी अभी हमें चाहे तोरे के पाछू किन दिया जी पहनबे तो खराब हां रही देवे कर के फेरी में इनका के फेरी में के साड़ी गजब चल चुपचाप रह फेरा फेरी वाला का सड़िया खराब बा छुटिया कहल इनू कि अरे भुला जाते रे हम दिमागे हमार काम नहीं करत अब आके जाई होने दू कर लग त खाए कुछ काम ना रहला सब बुआ दिन बाजार बाजार भूषण हां इनका के तनी बाजार लिया देता हाँ कहलन कि अब तो मन करत अनु कि जाई मौसी के लिया लैना जाई ले ले यहाँ हमारा बहिनिया के लिया ले देती तो हाँ। कुछ काम करे तो एगो दुगो इतना तक ऐसे मन करता बोला देनु कि मान ला कि भाई करे धरे खाती बताहू सताहू के अब हाँ तो अकेले हमारो ले होता हाँ ठीक बा जाई दे छोटकी ले मांग ली खाना छोटकी से खाए मांग ली तो का हो जाई घर में बिया त ना मांग ले ले अब दे हरा ये सब चुप चुप कर मत मेरा डर लागत लगे तू का मत का करी हो सांझ रुआ हमारा पे भरोसा बानू अजी का करी नहीं का करम अब तो गलती कहिए देले बानी अब करे के का भाई ये सोचे के बा से ना मिलबी तो सब तोर इति के छितिर कर दे रुआ कोनी है कि हम मिले आइबे कहता 3 गिना तानी अगर 3 में ना कहली हां तो तोर मर्द भी फोटो भेज दे तो का करी डरने हम कह देनी बोलाई जौन होई त हम देखल जाई ठीक है बुझी का करल जी अब त ऐसन गलत काम रहुआ कहिए देले बानी वीडियो रखिए लेले बा काल गोले उ छोड़िए दी त केने के हमनी के हो गल जी आगे ना अपना पीछे पका मरे के अलावा त कुछ ना लगी रहुआ चक्कर में हमारा अगर मरद के कुछ करिए सन त हम रहुआ के छोड़म ना ए बुझी ई का बात कर लगल हो तो मर जिला पर बात लगेल उ करे लागत कि साथी बिटिया न मुड़ी नीचे झुकावा के रख देली हो काल गोले मान तनी खींच दी के बियाह करे के नइखे कहता काल गोले हो जाई तो सारा वीडियो फोटो अपलोड कर दी फेसबुक पर कि का दो तब कहल जाला कह दी तो इनका के रखिए सब देख लिए सन तो आई ओजेले काट के फेंक दिया सन आई जाई हन तो जौन आदमी हमनी के हंसी हुआ लगे कुछ ना कुछ तो उपाय लगा के बोला के वीडियो मोबाइल छीन के वीडियो तो डिलीट करही के पड़ी ना तो ऐसे तो आदमी जौन ऊंचा मुड़ी कह के चलत नीचे ले ऊपर ना होई मुड़ी ये आदमी के असही गोतिया आ नया अधीन ताकेला हमनी के बा हो कलावत के माई केने बाड़ू के हजी अरे हम हई हो का हजी कहनी कि हमरा घरवा नहीं खे केनु कहियो आय अरे देखो तनी तनी अदौरी सुखाता करत रह अदौरी सुखाता तू करत अड़ू बताओ माने हमारा घरवा बियाह शादी लागल बा त के करी है होई बियाह शादी होई कहां बा के ना होखी चला जातन कि चाउर उर बिनवावा जा मान लो अब दिन बहुए बताओ जरा चौराया गुल बा किन के कहत रही के हां चाउर आइल बहिनिया घर से हमरा 2 बोरा आइल और किन के आइल बहुए और अभी तो कहले भी बड़की बुचिया लेके आवे के त कनी के लेके आई ठीक है बिना फटका जाई छी ना चला बालू जा काहे आज बोरा खोले भाई आइल बजा जा कबे से जो झुरा जानी है बहिनी बिल्कुल लाता कपड़ा ना अभी सब नहीं तो ई जब ले तक बियाह पर चल बीती ना तब से मान लो कि ना जी तो पहले बा जानते हैं बेटी के बियाह करे में जले बेटी के विदाई ना करम नु तो बुझला एगो ना एगो घटले रहेला कहां रे बुचियो ना जानते छै तू नहीं जाने तुम्हें पतो ही सन हो अरे यात्रा नहीं जमाई मम्मी जी हां कने कि आवत इन बाजार ले बाजार का करी एगो इंटरनेटवा पे देखनी है मोबाइलिया में सुंदर लहंगा बेचाई आई बा मार्केटवा में तो ये आज ले आई हो हमारे लिए 4 दिन खातिर का घर पसंद करा है जाता नहीं छोटी बुची के तो हम जहां ते पते तो बिना फटका जे आर तू तो कालो बिना जी रे भाई कल बिन दे आवत है जैसा बस पाँच तो सड़क दे आवे जा हम जतन जब हमने के दलिया छाट देते हैं दोनों गोतनी मिल के आओ तो ब्लाउज जी के सियाई ना गोल्डन में कल लको सब एक दिन पहने वाला मी का फीस आ तू ले ले लाइसा वो ले ले अरे ता बियाह हो के तनी कमे बोलो सिंपल लगे बोलत है जी बाजारी हाथन चल चिचिया पहले ही कितने भाषा बोलते तनी नरम बोल ना घर में रह के भाई सामर भइल लेती दिन पर दिन साम अरे बोली के कम नहीं खेउ ख ससुरा जे त कैसे बोलिए ना सा काम कहीं हो जन लुकलती के माई हम सोचतनी कि का के धीरे धीरे बोली बोला सिखाई कन्या कैसे बोली सन त ई पहिला सुनतिया
अरे आवाज चिचिया ये ले तो पिए तेज बता कैसे कही ओ रे जो घर में रहिए सुनो तब बहरी सुनाई त कहन कि पतो घर में बिया बोली सीताराम के बहरी दुकान पर चल सुनाई जी जा ठीक बा आ दूगो साया ले लिहा चूड़िया हमरा रवा के ले ले ना जा माटी कोड़ा के पहने के हां सीताराम के दुकान पर दूगो साया ले लिहा तर बरसवा में टिका ले ले पैसा बा ठीक बा जैसन ऐसा सड़क ले आइयो सन ठीक बा चल चल आओ जैसन पतो ही हमर चन्हा के बिया हो कोनो सामान जाना तरू पतो होता हमार बिया नु गलती के माई कि सब काम संभर ले बिया ना तो दूसरा कोई हमरा तो बुझाते ना कि कैसे का करब हाँ जी, अब की बिया में हमरा वकील है रे जान तो का है एक त नया नया समझी हमर खून का काढ़त तेली हई करम कहत हउ कि गुलाब के कमल में कौन त जयमाल क दो कमल में ढुके होला अब हमर लइके जाके कइले सर का करब खर्चा होखेला पैसा तनी का ठीक बा हो बहिनी चल तनी आव ठीक भैया इम चली आवत हाँ, है क्या ये बंद करी खाए का में के बतावा हो बेटी के दिन नियर आइल बा बेटी पता हो जाते सब बाजारी में मार्केट करे हमरो गोतनिया कम ना होई अपना घर के कबो शिकायत ना करेली चाहेली ना कि हमरा घर के बात दूसरा घरे जाओ लेकिन त लोग बोले ऐसन पर गटे त कह देला ऐसन न त ई बतैती ना बतैती बहुत इनके मन में कल चल हवे कहते तब जाही के बाबा कि अपन काम छोके त ना जाई उ हमरा में आइल बा वो सही जाई हम हो का जानला है जते आवत है तनी पसार लेबै त ओई बू आधा घंटा ले खड़ा बानी हम आवा तनी काहे इतना बेचैन वाला तू फिर चैन बानी हम जल्दी आवत अभी अब दाबम हमें बुझी चुप रही हेलो हेलो 1 मिनट लिया के आओ तनी रुक दे की करा के लिए क्या बताड़ू अरे कॉल हम भौजी आओ तनी जा कैसे हम कितना बहाना क के आई कितना बहाना कर जल्दी आबो आ गई अरे सुना काहे इतना देरी कइलू हो अरे को अकेले बोल बात करे जन बात बता मन अकेले में बात होई कहीं दो आदमी के बीच में बात होई तो रवा इनकर लग रही हां हां तो ठीक बा हई तो अब जाना तो नहीं इनकर बियाह शादी हो ताटे आए माने इनकर वीडियो फोटो रख देम अपलोड कर देम तो मतलब ऐसे रहुआ के का मिली हमारा शांति मिली जब ई चल जाई रहुआ उनका से प्यार करे नहीं ना बहुत ज्यादा उनकर दुनिया उजड़ रहुआ माने ठीक लागता ठीक लगता है हां अरे हमें करा के इतना मेहनत से पटाई नहीं कितना खर्चा कोई नहीं ऐसा इतना आराम से छोड़ दी तो हम तो का तू कइली? तो हमारी इज्जत ले हला अच्छा बस हो गई ले ना काहे तू खर्चा कइला तो हमारी इज्जत तू ना लेला उतना से हमार पेट नहीं के भरल अभी और आगे तक कहानी जाई एगो बात सुनी रहुआ से हमर बहुत जरूरी हमरो बात करे के बा हम उनकर भौजाई हई और रहुआ लोग के रिलेशन के बारे में हमरा बहुत अच्छा से पता बा ठीक बा बोली रघु अपन राय दी रहुआ के लड़की चाहिए नु खूबसूरत लड़की चाहिए पहले हमार बात सुन सुना ना बोली पहले हमार बात सुन रहुआ के लड़की चाहिए हाँ, खूबसूरत चाहिए हाँ। तो ठीक बा हमारे को शर्त मानम रहुआ कैसन सर ई है कि बूची जी के छोड़ दी ठीक बा बूची जी के बियाह बहुत अच्छा से होके दी उनका बियाह में कोनो बिगिन मत डाली ठीक बा हमरा पैर पड़त नहीं अगर रहुआ के लड़की चाहिए और लड़की से बात करे खातिर नु तो हम रहुआ खातिर बानी इनकरा के चल जाए दी अच्छा से कसम ससुर हमारा से रहुआ जौन करे कोई रहुआ कर तो तू हमारे लिए बतीबू हाँ हम रहुआ से बतियाई रहुआ जौन कहम हम तौन करम लेकिन इनकरा के बकस दी बस इनकर बियाह होके जाए दी बढ़िया से देखो हमारा मतलब नहीं के ऊ रहत चाहे तू ऐसे कि तू तो उनको ले ज्यादा फाइन लागत अड़ू ठीक नू लेकिन एगो बात सुन लो जहाँ बोलाई जब बोलाई तब तारा के बाद पक्का प्रॉमिस हम रहुआ जहाँ कहम हम तहाँ आए पक्का नू हाँ लेकिन बस इनकर पीछा कर छोड़ दी आ अरे- जितना वीडियो फोटो डिलीट कर दी रुका ना पहले बोला बोला कि हम जहाँ कहम तहाँ तू अइबू रउआ जहाँ को हम तहाँ आई एकदम वचन देता नहीं चुप रहो वचन देता नहीं रउआ के आ तू हमारे लिए प्रेम करेलू बोलो हाँ इनकरा से प्रेम करी ना इनकरा से ना हमारा से अच्छा ठीक बा रउआ से प्रेम करी ना पक्का नू पक्का लेकिन एगो बात सुन एगो बात बा इनका फोटो वीडियो जितना बा डिलीट घबरा मत ना अभी कोनो आँच ना आई जब तक तू हमारा भी रहबू नू रउआ अपन जबान पे रहन एकदम जबान पर हम जब तक तू हमारा भी रहबू तब तक इनकरा पर हम आँच ना आवे दिन एको फोटो या वीडियो कहीं ना जाई ओकर निश्चिंत रह आ जहाँ तू हमारे से खेल खेललू तो उ फोटो वीडियो गांव समाज ही चारों ओर हम फेंक देम ऐसा कुछ नहीं के करे कि हम जौन कहता नहीं हुई बात पे रही हम जहाँ बोलाइम तहाँ आइम आ चलो जब बोलाइम तब आई तब ठीक चलो भजी अब हो गई ना रुका ना तू जाता तनी एक मिनट ठहर बतिया लीजिए हमने कुछ पर्सनल जा ठीक बचाई
बोली देखो तारा के देख के और हमार मन खुश हो गइल। पूछो काहे? काहे? ऐसे कि वो तो पुरान रहे चल गइल, अब नया नया हमारा गर्लफ्रेंड मिल गइल। अब टेंशन नहीं के, आ टेंशन मतलब निश्चिंत रह, जवन चाही तवन बोली हम भाई नु पूरा करम। ठीक नु? जाता नहीं लेकिन जौन कहले बनी तवन एकदम वीडियो फोटो कहीं ना जाई। आ तू हमार बात पर ध्यान दियो, जब बोलाइम तब मिले आवे के बा, आ जब वीडियो कॉल करब उठा लेवे के बा। ठीक बा। और परिवार हमनियों के तरह जाता नहीं जा, अब जानते बानी ना शादी के दिन माने उतना तो कर सकत है नु। हां अभी तो शुरुआत भइल है। हद से ज्यादा तू नहीं खा करत। पैसा में कुछ बहुत सनकी आदमी है, हद से ज्यादा पर उतर जेम तो ऐसे घूमे लायक ना रहबू। सुना ध्यान रखी है। कितना बढ़िया ऑफर हमारा भी आइल है। साला पुरान छो के नया मिल गइल, अब एकरा से बढ़िया का होला? जा साला हमहू कोनो जन्म में कोनो बहुत बढ़िया देवता पूजले बाइनू कि बिना कुछ कइले बिना मेहनत कइले हमारा भी हर चीज का ऑफर चला होता है। जो छोटिया जो तोरा काम छोड़ देनी। हेलो हाँ जान। हां बोल जा। अरे कितना सुघर लागत रहे बरा हो तनी असही हंसत रहना, बहुत फिटाइन लागेलू। सुना ना कलाई रहू समझिए के नु एकदम नशा हो गई बा हमारा होता हार। और सब बढ़िया बा? सब बढ़िया बा, हमारा कुछ नहीं के लौकत हारा अलावा। चारों ओर तू सुतत है तो तू, उठत है तू, तो जागत है तो तू, हर जगह तू, गेहूं में तू, तोरी में तू, सरसों में तू, हर जगह तू, मंदिरों में तू। हम गए रहे दुर्गा जी के पूजा करे तो दुर्गा जी के जगह लागल तू ही लौकत रहू। और सब खा लेनी? ए सोना देखो, देखे में राक्षस है लेकिन बड़ा प्रेमी है हम। हाँ हमरा के पता है रउआ से मिल के। और बतावा? बहुत बढ़िया बा। एगो बात कहे के रहे। बोला ना। वेरी वेरी फोन ना करती तो ठीक रहे, हम खुद इन्हें से फ्री होखम तो करम। ऐसा नहीं के कि रउआ से हमार प्यार नहीं के, अपने दिन में हम रउआ से बहुत प्यार करी ना। आइडियो कॉल कर अपने। ठीक। हाँ बोला क्या कहत रहू? आई क्या कहत रहू? कुछ ना करिए कि वेरी वेरी फोन न तो करी। ऐसा घर परिवार का सब कोई देख लेता कि हमरा के बोले लगी जाना। अरे केहू ना बोली, अगर केहू बोलबो कर तो हम भाई ना कनिया ना बोला कि हमरो घर परिवार भाई जा सब कोई माने हम चाहली कि रेडी कर लगे। अरे हम जानत नहीं बाबू। हाँ देखो सोना, दुनिया इतने से होने हो जाओ, तू हमार हऊ हमारे रहबू। ठीक बा। ठीक नु? ठीक। बहुत प्यार करने तारा ले, बहुत ज्यादा। हम भी। अरे यही प्यार के चलते तो हम जानता रहो धीरे धीरे सुधर रहल बनी। अब केहू से ना बती, हम खाली तोहरे से। ठीक बा। ठीक बा सोना, आई लव यू। लव यू टू। बाय। ओए अरे हरामी कहीं का अस्तिन के सांप। कतना ही दोगली बिया, कतना ही हरामी बिया। बता बता एकरा हम कतना हम सीता जनत रही, एकदम ही तो साथ बराचिन बिया। हां कौन बता रहे रे? कौन बता रहे रे? उठ रे। कौन बता रहे रे? कौन के जान से ज्यादा जानते इस? कौन के जान से ज्यादा जानते इस रे? कौन के जान से ज्यादा जानते इस रे? हां साला कहीं का बतावा हो, हम सब कुछ छोड़ के हम एकरा से कतना हम ऐसी करते हैं, हमरा कतना धोखा दे दिया। तोर जान लेम बताओ ना तब पतवे कि ना रे? नहीं हर के। नहीं हर के? अहि रे दादा बाप हो बाप, हम का कहीं हो यही बताओ। ये छुचुनरिया कहीं का हमरे के एकदम ये कतना छोड़ के हमको कतल दिया। हां हम के कर मार के हम दे तू दी। हां का भइल बा? ए महाराज पाल कौन कहले बनी? तो भोई ना जान तब ना कुछ। नहीं बताई तो इ नहीं हर के कौन लौंडा हो कर से बतिया। अरे के हरे ले के हो? रुकी हम पूछत। परोजन बीत जाती ही एकरा कम ढीलम अना तो एकरा कट कम ढीलम। हमार बहन के खलता परोजन बीत जाती। ऐसा कोनो बात नहीं के एकर सब कुछ बंद। एकर सुजत रही के पाँच थाना हम गहना किन दिनु, एकरा कम 5 धूर ना दे सकीना। हम माफी मांग पहले पूछा तनी ई रो मार के डरे कहीं ऐसा कुछ बोल मार के डरे
एने से हो आई लव यू कहती ओने से हो आई लव यू कहते कहती हम ना छोड़म मुंह ना छोड़म हां नहीं यार के यार हो तपाक दे जल्दी बता काम में बानी हम दीदी जी रुक हम बताओ तनी रुकी बताई बे थोड़ा छोटा का बात हम बताओ ना तो हैं हमरा के कैसन मुसीबत में डाल देला भगवान जी। के कैसन मुसीबत कौन सा बतिया होता रे कौन हसे मेरी हम कोई से ना बतियाई ना नायर के यार ना ससुरा के हो ई बताओ जल्दी के हो हमर सास दीदी वो हमर ननद बहुत बड़ गलती कइले बिया। एगो लड़का से बतियावत रहे ओकर फोटो वीडियो सब कुछ रख लेले बा। तो ओकरा से बतियावत रहे तो तोए कहां से कहते कौन से बतियावत रे अरे अपना ननद के पाप घोटता नहीं हम गंगा बन के सब बात अपना अरे पेट में समझिए तो बताओ पचाता ठीक से तब न जाके कोनो हम कुछ काम रे उहे तो हम सोचत नहीं कहले बना तू अगर तार बियाह हो जाइनो तो हम सब वीडियो फोटो अपलोड कर दे। वही डरे एक दिन हम लिया के कोई रही दीदी बाजार पे अपना ननद के उनका चलते हम अपना के सौदा रख ले मैंने कि हम देखा कसम बियाह बस भी जाए दो ओकरा में ना हमारे संग तो जवन मर्जी तवन कलिए दीदी ना हम कोई से ना होती तो नहीं तो दूसरा के इज्जत रखे में मन थी कल कनेवा उहे तो ये ऐसा बात रहे तो हमारा से काहे ना कहलू है सवतिया के झखुरवा पेड़ के मुंगा देले रहती उहे तो मार के मुंह गोइल हाथ ना आदमी देखत हम घर में उहे तो मम्मी जी हम कहि कि नैहर में आज तक लगा ऐसा गलती ना कइले रहे आज कैसे से कहते कि नैहर के यार हवे हां अरे बहिला मारत रहल भैया तो तोरा नाम हो रहल है बर्तन मांजत रहे हम तो अभी का नहीं आवते तो कहते जे कुल जन की बड़ी मार मारत रहला मौगी के मम्मी जी हम कोई चुप हो जा ना होती है चुप हो जा हम जानत नहीं की हो मारे हम नहीं जानत हमार पतो ये कैसा नहीं है हाथ पतो का खराब होली सन उहे सोच के हम परेशान भइल बानी मुझे पूछे जी कहती है हम जी सब एकदम आंसू मत गिराव हम समझ गइल बानी सारा बात जब तू बात करो सब सुन लेले बानी हम अरे भैया के बोला तो भैया भैया के बोला गलती तो इहे न कइले बारी या भैया बहिन के दाव पर लगइले बारी आज दिन में हम ना बतियाई ना टीका के चल जाइबू ई त टीका के चल भतार भिड़िया हमरा बहिनिया के छोड़ दे बहिनिया कहां जाकर रही शांति मनाई जी शांति बनाई बताई कि मार खाती आवत नहीं थी करती उ करत तवन इन करे कुछ मत कहो मम्मी इज्जत बचावे खातिर कुल कइले मैं चुप रह अब बता देले होने सन से हमने बतियावता नहीं से एकदम रोवा मत कने तू रोत हनु त हमर करे जाए मम्मी जी बस अरे भाई कहां बा खुदारी रे अरे नतिया हेने त हेने त रे हई धरी दे पहले बात सुन ले काम से हम करी हम देख हम फसरी ओसरी लगाइम जहर मार खाई सुन ना हम नम ऐसी ना कर मर हां ते करे के कहू मारे के हां मैं ई मर जाता नहीं घर में ते काहे मारे खेला कड़ी के लेके आते रह चले ई का कहते से रे का कहते ऐसे बुझला है पहले एकरा के काहे मरला का बुझला त खुलियाम कहते कि नहीं हर के हो अपना बहन से भी कहती है अरे नतिया अरे तू गलवा जवन मेरा ने खुलेआम कर ले तो वो में राज बा खिलाड़ी कबो ना कह के हम खिलाड़ी करी ना ए राजीबा हां ये खेला करी खातिर नहीं सब पहले बारी एक करियर हो पहले बारी हां बताई हमार बहिन मार खाती है भैया छोड़ दे लगा रहती बिया अरे का हम कही हमरा काहे मजबूर कइले बौसन हम अरे चुप रह। बहुत कदम करियो मम्मी जी आपको बने में वाले साला कहि का बुझात के का मतलब कसम हो करे से फोटो वीडियो मांग के तो कसम शांति गलती राव बहिन कइले ए कने सुना आइल बा ही टाइम में त तनी तू चुप रह मनी के घर के संग सलाह करे दे जा ए मम्मी जी अरे हम राहुला की बोल अरे नतिया घर में भी के पति शांति से सुनबे सब चीज घर में से ना होला देखा सन लड़की के कर एक छोटिया के बियाह हो जाता सन इनका जब जैसे बतिया तो उसे बतिया दसन तो खाली बियाह बीत जाता सन हम थाना में बड़ा बाबू भी केस लेके जाइम ऐसे पहले तो वीडियो डाल करई दी के परी आ चुपे चोरी करे में त एक भाई कुछ कम त अथी कर दी जान अब यहाँ गाना कर दे मुंह अरे कौन है बताओ सन पहले हम रखे कोई हनु जाके मैं लौरा लाठी चला के बा शांति रह जोई जल हट अभी कोई के नाम मत बताइए अभी चुपचाप रहो जैसे अब चलता जब सब कोई जान गए तो वास्ते हाँ, हट जले। बात हुई चलो हो माफी मांगे करा ले गोड़ पर गिरे करा गिर माफ कर दियो कोनो गलती नहीं के आ घर में आओ रो मत अब चुप दे जान ले हम का जानी रे माई केहू के गलती देखम तो ओकरा के मारबे करम बोलबे नु करम हां ए जी लेकिन रहुआ समझे के तई जब इतना दिन तो अब कैसे नहीं तो रहुआ हमरा के इतना दिन नहीं की परखले अरे भौजी के लेके पानी देता चाहते नहीं बना के ले कपार दुखा तो रोत रोत करे
आ हरदी तनी देही पे छाप। अरे चौना तो मन करता कि तोरे के साला हम काट दी खालसा तोर बिया कम दिन न थिल रहती नु तो हम का से का कह देती कोनो ठीक ना रहे। देखिए जी काटला पिटला में कुछ नहीं के बस बियाह बीत जानी कैसे का करे के बस सब हमनी के मिल के दोनों आदमी के करे के जाए दे चुपचाप रहो। तो अच्छा अब तू ही बताओ हमरो से खाली कहल रहती जी कि हइसन हइसन बात जी बा। हमरा के पूछी जी कसम में बांध देले रही आ कसम में बांधल रही पूछी जी त मान ले कि एकर मतलब प्रतिठे में प्राण दे देबू। हां चुपचाप रहो जाए दे जोन अब भगुल तो हमरा का माफ कर दियब। तो तोरा का हम एगो बात ना बोले रही मगर अब का करबे एगो जानू कि 1 घंटा खातिर कोनो ऐसन विपत दुखाई रे कुल खत्म हो गल हमें उधिया गेल है ना। ये बात के कोई और से मत कम बस चुपचाप रही रहो बियाह बीत जाए दिन ठीक बजा चला बताबो इसमें गलती की करता। हाँ साफ गलती तो लौकता मगर गलती नहीं थी। ऐसा ऐसा तब समस्या में आदमी फंस जाला ना बुझालन कि डूब सकी ना उतरा सकी। मतलब हमारे मेहरानू ओकर पाप ई घोटती है। हाँ अपन इज्जत घर की इज्जत खाती ई कुल काम कर रहल बिया। चला हम का कही